अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक। एखन अपने लोग सुन रहे छी मुकेश मधुबनिया मैथिली ऑफिशियल यूट्यूब चैनल के शानदार प्रस्तुति। धोखेबाज के सनम तोरा ला पागल रहियो हम, तोरा ला पागल रहियो हम तोरिए गेल दिल एक झटके में, जे हमर तोरिए गेल दिल एक झटके में। अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक का। जखम बन गेले बेरहम नहीं के देले मरहम, तोरे नाम के ओढ़ब कफन एक झटके में, जे हमर तोरिए गेल दिल एक झटके में। अभी आप लोग सुन रहे हैं धमाका म्यूजिक का। के कसम हटलौ मधुबनिया समन हे गई सबरिया पर समन के नारी लाल के खेल खान एक झटके में, गे हमर तोरिए गेल दिल एक झटके में। धोखेबाज के सनम तोरा ला पागल रहियो हम, तोरा ला पागल रहियो हम तोरिए गेल दिल एक झटके में, जे हमर तोरिए गेल दिल एक झटके में। जो खुश रही है।